नमस्कार। आदरणीय कैलाश गौतम जी कहले बनी, भले डांट बीवी की घर पे तू खाना, मगर मेरे बेटे कचहरी न जाना। लेकिन केहू मुंह में अंगुरी डाल के बोलवाई तो बोलही के पड़ेला, आ केहू हुथुकावे तो झगड़ा करही के पड़ेला। अदालत के भी अपन महिमा अपरंपार बा। केहू के आधा रात खा दरवाजा खोल के न्याय दिहल जाता, तो केहू कई दिन जूता घिसत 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 खाली तारीख लेके जाता। लागता बाटा के जूता बंद क के टाटा के जूता पहिरा के पड़ी। मिलता का खाली तारीख पर तारीख, तारीख पर तारीख। लागता यही तारीख पर तारीख से ही बहुमंजिली इमारत के ताला पर दुताला, दुताला पर तीन ताला के ख्याल आयल हुई। श्वेत पक्ष के सम्मान बा, लेकिन श्याम पक्ष अदालत के बड़ा कष्टदायी बा। एगो मुवक्किल अपन अनुभव के वर्णन करता। हमर समझ जिंदगिया बिगाड़ दिहलस, भैया कातिल कचहरिया कचार दिहलस। हमर समझ जिंदगिया बिगाड़ दिहलस, भैया कातिल कचहरिया कचार दिहलस। भोगतानी दंड न जाने कौना पाप के, मांगे के पड़ल बा भीख इंसाफ के। भोगतानी दंड न जाने कौना पाप के, मांगे के पड़ल बा भीख इंसाफ के। देई के तारीख झोरी झार दिहलसी, देई के तारीख झोरी झार दिहलस। भैया कातिल कचहरिया कचार दिहलसी। कोल्हू के बैल लेखा बेरी बेरी आवेनी, खुनावा पसेनावा के थाती गवावेनी। कोल्हू के बैल लेखा बेरी बेरी आवेनी, खुनावा पसेनावा के थाती गवावेनी। तीसी के कुल्ही तेल गार लिहलसी, तीसी के कुल्ही तेल गार लिहलस। भैया कातिल कचहरिया कचार दिहलसी। अन्न के ठेकान नाही बन भइल बायन, गिरवी रखाइल छानी के करायन। अन्न के ठेकान नाही बन भइल बायन, गिरवी रखाइल छानी के करायन। गतर गतर इका बार दिहलसी, गतर गतर इका बार दिहलसी। भैया कातिल कचहरिया कचार दिहलसी। हमर समझ जिंदगिया बिगाड़ दिहलसी, भैया कातिल कचहरिया कचार दिहलस। जय हिंद।